साचो विरांगे दौरान पूरण वाए या नगर पार कर मजा केसु बाई ठकुर जा समूरा मित्र माइट इस ताईं जो संदस जाल दीब भारत वञण लगा, पर इन शख्स वञण खां इनकार कंदे चयो त न पंहिंजी धरती कोन चरबी। संदस माइटनि भारत पहुची उतां जे बदनाम दाड़ेल बलूनत सिंह के सिंध मोकिलियो त तूं वञी केसु खे डेॼारे धमकाए ज़बरदस्ती खणी अच। केसु पारां केस वठण आयल उन बलवान धाड़ेल के ॾिनल जवाब अॼु बि थर जे बरन पटन में कुझु हीअं गुंजे थो त बलिया तो वटि बली कहिड़ो, बलिया तो वटि बली कहिड़ो, बलिया तो वटि बली कहिड़ो, तो वटि मौत अजल जूं ॻाल्हियूं तूं खोरू धाया मारी, तो वटि सोन पितल जूं ॻाल्हियूं माण्हू मंझ मिटी के मके, तोखे कोन समझ में ईंदो। रत बड़का खाई टके, तोखे कोन समझ में ईंदो। मूंखे साण वठण तो चाहीं, मूंखे साण वठण तो चाहीं, कारू झरके कोरे खण तूं आई सारो देश खणी हल, जंहिंमें टाक मजन जो अक्सर मोखी वारो रिण गजे थो, कजला सर ते रे कजल जी भोडे सर जो भर सुजे थो। नारियल जे वण निशानी, नारियल जो वण निशानी सारंगा जो घर सुजे थो। अबे संग जो अमूल बताजो, अबे संग जो अमूल बताजो, जाम खान जे ओतारे में मूले ताजी चाह चखिया। कोली उठ कपहरी जा हिक हुसैनी चाडियो आहे, जात पाचो वेठो कोने, धरती देन धर्म जी आहे, साबूसण जे पाड़ियारन जी, साबूसण जे पाड़ियारन जी हिकड़ी छेल छबेली टोली सावण के भरपूर जिया आ, टिलंदी मोर टकोर जिया, दिल ते चिटल पोर जिया आ। कारू जर्जी सूअ जवानी कोली दर्द कछे तो कातर घटियारी घाट मथा को, नातर जो टिकसाट भी कोने, धरती हिकड़ी चाट भी कोने, पोइ भी मुंहिंजो देश कराई, पोइ भी मुंहिंजो देश कराई। परदेसन में कीन पिने तो, रुत सबारे ककरियूं खाए मोर बनातो कीन चिने तो। ही नज़ारा अय्यर मंजर, ही नज़ारा अय्यर मंजर, ही नज़ारा अय्यर मंजर हीअणे बार जिया थी वेंदो। तोसां जेकर हलंदुसि आऊं मुंहिंजो देश अकेलो थींदो, तोसां जेकर हलंदुसि आऊं मुंहिंजो देश अकेलो थींदो। तूं न खथेरो खेस भी कोने, तूं न खथेरो खेस भी कोने, टौर टिकूं ऐं वेस भी कोने, हा पर तोखे देश भी कोने, टौर टिकूं ऐं वेस भी कोने, हा पर तोखे देश भी कोने। माण्हू मंझ मिटी के मके, माण्हू मंझ मिटी के मके, तोखे कोन समझ में ईंदो। बलिया तो वटि बली कहिड़ो, तोखे कोन समझ में ईंदो। बलिया तो वटि